आ जा बस। कोई बात कोई ना, माड़ा मन ना करे। ठीक है मेरे बेटा। बैठो। और आवे हैं कि आ लिए? दोहराते होते 2 मिनट बाट देख लिया ना, ना तो बात शुरू करा। भाई, हम तो 6 बजे के बैठे बेटा, तेरी ये बाट थी बस। एक तो बेटी बोलना शुरू कर दे, हम सुनना शुरू कर रहे हैं। आपके लाड में बैठे हैं हरीश भाई, ये सारे। ये उड़े कौन पे सूरी है? वे मार खड़ी थी आली। अच्छा, ये। ये बेटा, माँ। हाँ, हाँ, जी, जी, जी। माँ बाप ने ना कहता, कई जणी खड़ी थी, जाती को। हाँ, कई थे हमारी। सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी और आवाज सुन रही मेरी माएँ, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा के हाथ जोड़ के राम राम। अब बात आती है लेट की, जैसे माता जी हर कह रही 6 बजे की बैठी थी। पहले तो मैं माफी चाहता हूँ, हाथ जोड़ के, मजबूरी हो रही है। सुबह 5 बजे घर ते लिकड़ू हूँ, रात के 1:30 से 2 बजे घरां बड़ू हूँ। मन्ने नहीं बेरा था इलेक्शन इतनी भारी बीमारी हो है। 92 किलो बोझ था, 75 किलो बोझ आ रहा है। भाजते भाजते ने किते एक दो घूंट पाणी का थ्या जा ना, वो भी हाथ में लेकर मुंह में लाऊं हूँ। इतने कोई न्यू कह दे, चल तावड़ा लेट हो गए थे। अब बात आती है आप लोगों के प्यार प्रेम की। जो न्यू कहो ना, 6 बजे ते लेकर 11 बाज लिए होंगे के बेरा आड़ा बैठे हो। बैठे हैं भाई। आज का समय ऐसा हो रहा है, जो और चुनाव लड़न लाग रहे हैं ना, कांग्रेस और बीजेपी की तरफ ते 1100-1100 रुपये दे के और जब गामां में भीड़ बुलावे, न्यू कहे, "हाँ जाओ रे।" फिर भी उन्हें भीड़ कोन्या पाती। न्यू कहण लाग रहे लोग, "ये पकड़ तेरे 1100, माड़ा और किसे पै घलवा लिए।" तो यो आप लोगों का आपके बच्चे के प्रति प्यार और बड़पन है, इसके लिए मैं शीश झुका के आप लोगों का धन्यवाद करता हूं। अब बात यह आती है, चुनाव के मात्र 6 दिन बाकी हैं और इस 6 दिन के अंदर जो ये राजनीतिक षड्यंत्रकारी आदमी होया करे, वे तो न्यू कहण लाग रहे हैं, म्हारी तो एक रात बहुत घणी हो, उस समय चुनाव पलट दिया रहा। या बात किस मारे, जो आखिरी रात होया करे ना, पार्टी आला धोरै चाहे धन हो है, ये मोटे ते रुपये फेंक दिया रे, दारू के ट्रक भर भर तार दिया करें। मैं आप लोगों से एक बात पूछना चाहता हूं, क्योंकि शहर के अंदर ज्यादातर जितने भी मेरे पिता तुल्य बुजुर्ग हैं, नौजवान साथी, मेरी माएँ हैं, गांव के मामले में आप लोग थोड़े ज्यादा एडवांस रहते हो, यहां पे थोड़ी ज्यादा समझ हो जाए। क्या दारू से देश का विकास हो सकता है? नहीं। 1000-2000 रुपये दे दिए किसे तै, अक भाई, ये 1000-2000 रुपये दूं और मेरी वोट गेर दियो, वो 1000-2000 ते जिंदगी कट जाएगी के? ना, कोनी कटदी भाई। म्हारी गलती सुनो पहले। लोकसभा के अंदर जो हमने सांसद बनाए थे, 543 आदमी चुने थे, 271 आदमियां पे मर्डर, रेप, लूट, डकैती, अलग-अलग तरह के मुकदमे दर्ज हैं। और उनमें के 175 आदमियां पर रेप के मुकदमे तो साबित हो रहे हैं, अक इननै कर राखे हैं। और फिर भी वे किसे और पार्टी ते टिकट लिया और म्हारे बीच में आ जा रहा, मुंह न बना दिया। इब आप एक बात सोचो, जब जो सरकार चलाण आले हैं, अगर वे हमारा शोषण करण आले होंगे, म्हारे ती क्या क्या कानून पास करेंगे वे? हर एक वर्ग में यो काम हो रहा है। किसे नै बना देंगे, बोले यो है कृषि मंत्री, उसनै न्यू बेरा नी डोला क्यां नै कह्या करें। किसे नै बना दे शिक्षा मंत्री, शिक्षा लिखणा नहीं आता उसनै। म्हारे देश का बेड़ा गर्क न्यू हो रहा है, चौथी फैल तै म्हारा सांसद पाओगा, और उसके पीछे जो पीढ़ा ठा के भाजेगा ना, आईएएस, आईपीएस म्हारा बेटा, वो सबसे पढ़ा लिखा होगा। अर वो न्यू कहेगा, "नेताजी यहाँ आओ, नेताजी यहाँ बैठो।" चौथी फेल आदमी तै। इब आप एक बात बताओ, जो पढ़े लिखे हैं, शिक्षित हैं, ईमानदार हैं, अर जब ये राजनीति आली बात करण लाग जा, म्हारे बड्डे न्यू कह दे, "बैठ जा छोरे, तन्नै क्यां का बेरा है।" इब आते अपने हलके में कांग्रेस पार्टी का जो उम्मीदवार है, पांच बार बन लिया, 28 साल पहले बण्या था पहली बार 1996 में। उस दिन तै लेकै 2024 आ लिया, आज भी न्यू कहण लाग रहा, "एक मौका नै दे द्यो।" मतलब के 75 साल की उम्र में पांच बार बनने के बाद जो आदमी काम नहीं कर पाया, और आज भी न्यू कहे, "एक मौका और दे द्यो।" वो मौके की इसकी बाट में है, अक आगे तो जिंदगी रहनी नहीं। इब जितने छापे जा, बांध के बोरी लिकड़ जाइए। ऊका जुगाड़ तो हो रहा है, वो तो बाळकां का करण लाग रहा है। उसके बाद दूसरी तरफ आता बीजेपी वाला, भारतीय जनता पार्टी वाला, चार बार लोकसभा का सांसद रह लिया। 96 में वो बण्या था म्हारे अड्डे तै सोनीपत तै लोकसभा का। सेक्टर 14 के अंदर एक कोठी जो उस टाइम पे किराए पे ली थी, आज ती वो कोठी का किराया भी ना दे दी। सांसद साहब की बात कर रहा हूं। और बात उनके मुख से सुन के देखो, इतनी प्यारी प्यारी, इतनी बड्डी बड्डी करा रहे, जिन बातां का को ओड़े नहीं। बातां के मामले में तो हवाई जहाज में कच्छे सकवा देंगे थारी, अक इस तै तळै उतरने नहीं दी। वो एक बिहार का नेताजी भाषण देण लाग रहा था, मैं उसका भाषण सुणूं था। उस तै न्यू कहण लाग रहा पत्रकार, "विधायक साहब, अब आप बनोगे तो के करोगे?" बोल्या, "विकास करेंगे।" बोल्या, "पहली बार बण्या जब तो ना करया।" बोल्या, "करया क्यों ना?" "मोटरसाइकिल ले रहा था, गाड़ी ली मन्नै स्कॉर्पियो।" "अच्छा," बोल्या, "दूसरी बार?" अरे न्यू बोल्या, "दूसरी बार मन्नै फॉर्च्यूनर ली, इब की बार तीसरा मौका है।" बोल्या, "अब की बार मैं परेशान हूं, विकास करना पड़ेगा। सड़कां पे इतने खड्डे हो रहे हैं, हमारी जो फॉर्च्यूनर है वो चल नहीं पाती।" बोल्या, "फिर मंत्री साहब, इब की बार तो बनते ए सड़क बनवाओगे?" "नहीं रे पगले," बोल्या, "अब की बार हेलीकॉप्टर वा लेंगे। दुनिया अपनी ऐसी तैसी कराओ नेताजी, हेलीकॉप्टर तो आ जाएगा।" ये अपने घरां नै देखैं, थारा नहीं देखते। इननै छोड़ रहा के ठेकेदार, एक ठेकेदार आके इंची टेप तै उड़ै खड़ा होकै गाळ नै माप देगा our new कहेगा, "ये 600 वोट मेरी, अर मैं दिवाऊंगा। मेरा छोरा है जी 10वीं फेल, वो नौकरी लवाणा पड़ेगा।" वोट गेरणिया का बीए कर रहा हो, बीएड कर रहा हो, एमएड कर रहा हो, जी जान ला के झोग्गी झोपड़ी आळां नै पढ़ा रख्या हो, कर्जा ठा के पढ़ा रख्या हो, कोई गिणती नहीं। थारी वोटां नै गिणती ए ना मानते। ठेकेदार न्यू कह दे, "600 वोट देण की मेरी गारंटी, इनका के सौदा है, आगे तै गिरवा लूंगा।" अर वे के करै हैं, जब 5 तारीख नै तम सरकारी स्कूल में जाओगे, उड़ै बूथ पे खड़े पाया करै। अर दिखते, "अरे मेरी माँ, अरे मेरी बुआ।" जब वे रिश्तेदारी काट देंगे, उनकी 88 तो बुआ पाऊंगी उस टाइम पे, 200-300 उनकी बाहण पाऊंगी। हाथ पकड़ के डाल दे जाए, जणू छोटा बाळक। बोल्या, "ल्या मैं खटका दबाऊंगा।" "म्हारै करंट मारै भाई हो, आपां ना दबा लेंगे।" कुल मिला के आँख खोलण की जरूरत है। अर आँख खोल के एक बात सोच के देखो, थारा बाळक जो थारे बीच में खड़्या, आज भी सोनीपत सेक्टर 23 में किराए के मकान में रहूं, 2012 में समाज सेवा शुरू करी थी, 2024 आ गया, 1000 से ज्यादा तो वे भाण बेटी ब्याह दी जिनके घर पे माँ और बाप का साया उठ गया था, जिंदा ए नहीं थे। भाई, अरे सितारा। 156 से 57 मेरी उन भाणां के भात भर दिए जिनका पाटड़े पे चढ़ण ती भाई ए जिंदा नहीं था। 5000 से ज्यादा वे परिवार बसा दिए जिनके घर में पीने के लिए पानी का मटका तक नहीं था। और मैं न्यू कहण लाग रहा हूं, दोनुआं नै कट्ठे कर ल्यो, पांच-पांच चार-चार बार के सांसद अर विधायक हैं। जै थारे छोरे तै आधे काम भी करे पा जा, थारा छोरा जिंदगी में मुंह नहीं दिखावैगा, गारंटी है। अगर थारा छोरा बिना पद, बिना पावर, उनसे डबल काम कर रहा है, तो उन कामां का मैं झोली फैला के इनाम मांगण आ रहा हूँ। वो इनाम है थारा साथ। थारे बालक नै थारा साथ चाहिए। जो थारी आण आली पीढ़ी है, ये छोटे बालक सैं, थारे बीच में खड़ा होकर न्यू कहण लाग रहा हूँ, इनकी जिंदगी बना दूंगा। इनके लिए पूरे गोहाना हल्के के अंदर फ्री में तो शिक्षा होगी, फ्री में स्वास्थ्य होगा, फ्री में इलाज, फ्री में रोजगार होगा। रोजगार का मतलब सरकारी नौकरी। बालक गरीब का हो चाहे अमीर का, झोपड़ी में रहण आला हो चाहे रोड पे, इननै पढ़ लिख के इसे काबिल बनाऊंगा। जिसकी मेरिट आओगी, जो मेरिट लिस्ट का होगा, मेरिट लिस्ट के आधार पर 100% रोजगार की गारंटी होगी। या ठेकेदारी प्रथा खो दूंगा, गारंटी है इस बात की, न रहण नहीं दूंगा। खेल कूद के लिए, हर एक बच्चों के लिए गोहाना के अंदर हर प्रकार की सुविधा होगी। इसके बाद आती है एक बात, जब गरीब घर के अंदर को भाण बेटी जवान हो जा, माँ बाप के ऊपर एक जिम्मेदारी आण खड़ी हो है। जुगाड़ सै नी, इस बेटी नै ब्याहवांगे क्यूकर? थारे बीच में एक बात कहण लाग रहा हूं, जब किराए के मकान में रहते हुए 1000 छोरी थारे बालक नै ब्याह दी, अगर थारा बालक एमएलए बन गया, भाण बेटी 1000 हो, 2000 हो, 5000 के चाहे 10,000 हो, मेरे हल्के के अंदर 10 की 10,000 नै एकला ब्याह के दिखा दूंगा, दाब नहीं आने दूंगा। ये काम तो जी मैं कर सकूं हूं। ये जात पात, धर्म, मजहब, इनके नाम पर ढोंग करके मेरे बस की वोट मांगणी सै नी, क्योंकि बड़े बुजुर्गां ने सिखा राखी, इंसानियत से बड़ा कोई धर्म नहीं। ना दारू बांट सकता जी, मैं हूं इन चीजां के खिलाफ, ना तो पी अर ना पीणिया पसंद, बेशक वोट मत दियो पीणिया। गरीब घर का बालक हूं, ना ये मोल वोट खरीदणी आती, ना थारे बालक धोरै रुपया, थारे बालक धोरै तो एक चीज है, वो हो आप सब। आप सब की जो ताकत है, आप सब का जो प्यार प्रेम है, वो औरां तै कई गुणा पाओगा, इस बात का वादा है। 5 तारीख नै जब बटन दाबण जाओ, एक बात सोच लियो, थारे छोरे का जो चुनाव चिन्ह है, 11 नंबर पे है गन्ना किसान का। जै इस तै न्यारा किमे दाबोगे, अपने इस बालक गैल विश्वासघात करोगे। किस प्रकार का, वो भी बता देता हूं। गोहाना हल्के के अंदर 62 गामां के दौरे करे, शहर के दौरे करे, 125 छोरियां के सिर पे तै भी न्यू हाथ टेक कर रहा हूं, जिनके घर में कोई आस उम्मीद कोन्या। ए बेटी, मैं एमएलए बणूं ना बणूं, तेरा कुणबा मन्नै वोट दे ना दे, तेरे ब्याह की जिम्मेदारी मेरी, चाहे मन्नै अपना खून बेच कर करना पड़ेगा। और एक उस भाण की उम्मीद टूट जाएगी जो न्यू उम्मीद ला रही है, अक मेरा जो भाई है कल नै किमे बणेगा और म्हारे लिए किमे करेगा। और एक उस गरीब माँ की उम्मीद टूट जाएगी जो न्यू सोच रही है, मेरा बालक भी बड्डा होकर कल नै किते न किते नेता मंत्री बणेगा। क्या राजा के घर में ये राजा पैदा हो सके है? एमएलए का ये छोरा एमएलए बन सके है? ये जो म्हारी माँ बैठी हैं, ये अपनी कोख तै कोन्या जाम सकती के? इनके बालक एमएलए नहीं बन सकते? मेरी माँओ, एक बात बता देता हूं, के हो गया, जन्म देण आली माँ बचपन में गुजर गई थी। तम सब की सब मेरी माँ हो। थारे बीच में एक बात कहण लाग रहा हूं, 6 दिन सिर्फ चुनाव के बाकी हैं। इस चुनाव नै 6 दिन तक अपना मान के, अर शिकारा का नहीं, अपना मान के 6 दिन इस चुनाव नै संभाल ल्यो। जीतने के बाद लगातार 5 साल तक थारे पसीने की जड़ै एक बूंद भी पड़ेगी, थारा बेटा अपने शरीर की आखिरी खून की बूंद भी बहा देगा, गारंटी है। रही बात कईयां के दिल दिमाग में या बात रह, बदल तै नहीं जागा। बदल्या वे करें, बदल्या वे करें जो राजा के घर में पैदा हो रहे हों, जिनका औळा बावळा रुपया हो, जो लोभ लालच दे के बण जा। मेहनत मजदूरी करके आड़े तै आ रह्या हूँ। 14 साल की उम्र में तो रोहड़ी डस्ट के ट्रक खाली करया था। 7 साल की उम्र में माँ खो दी थी, दादा खो दिया था, दादी खो दी थी। सन 2000 के अंदर छठी क्लास में 11 रुपये फीस होया करती, दी कोन्या जाया करती। आधे महीने क्लास के बाहर खड़ा रहा करता, न्यू बेरा पाट्या करता, 11 रुपये भी इतनी बड्डी चीज हो। जो ठोकर खा के इस मुकाम तक पहुंच रहा हो, वो इस पसीने की अहमियत जाणता, वो बदलेगा नहीं। आप लोगों ने आधी रात को जो मान सम्मान दिया, दिल की गहराइयों से आप सभी का धन्यवाद है। कोई गलती हुई हो थारे बाळक तै, हाथ जोड़ के माफी चाहूं हूं। थारा बाळक हूं, थारा बेटा हूं, उम्मीद करता हूं माफ भी कर द्योगे। एक प्रोग्राम और रह रहा है, आप लोगों से इजाजत लेता हूं ताकि समय पे जाके उसने भी निपटा लूं। मेरे समस्त भाईचारे ने, समस्त सरदारी ने, सारे काका ताऊआं ने, सारी मातृ शक्तियां ने हाथ जोड़ के राम राम, जय हिंद।